निरखी रे कजरा बिंदिया करे सो रहो। पवन सिंह के ऊपर गाना अखिया के निरखिर कजरा बिंदिया करे शोर, जे कि भैया आजमगढ़ में प्रोग्राम रहेला, महोत्सव रहेला, भैया तहालका मच जाला। तहालका इसलिए मचेला भैया कि अक्षरा सिंह पहली बार गाना नहीं के गेले बाड़ी। तहालका इसलिए मचेला कि अक्षरा सिंह पवन सिंह के गाना गेले बाड़ी। तबादला फिल्म के गाना रहेला भैया, 7 साल पीछे के गाना रहेला अखिया के निरखिल कजरा जियारा करे मोर, जे कि भैया खूब बुरी तरीका से एकदम नाचेली, मतलब अच्छा तरीका से खूब नाचेली, खूब इंजॉय करेली। और भैया तबादला ही तबादला हो जाला वहां पर। इतना बढ़िया से गाना गावेली, इतना बढ़िया से मूड बनावेली, मतलब कि भैया जितना बड़ाई करी उतना कम पड़ी। काहे कि भैया अक्षरा सिंह पवन सिंह वाला गाना गा देले बड़ी। पिछली बार ये होवत रहे भैया कि पवन सिंह तो पोस्ट कार्ड में कहने रहे हमरा इतना दिन खराब हो गया है जो कि मैं अक्षरा सिंह के जो प्रोग्राम करेगा मैं अपना गाना बजाऊंगा। तो भैया अक्षरा सिंह कहते रही भाई माफ करा पवन सिंह, हमसे गलती हो गई, हम तोहरे गनवा गा देते हैं। भैया कुछ ऐसा मैटर होल बा, तबे भैया अक्षरा सिंह गा देले बाड़ी अखिया के निरखिर कजरा जियारा करे मोर। भैया बहुत अच्छा गाना। भैया गनवा के क्या लिखले बा? मनोज मतरबुल्ली गनवा के लिखले बाड़े भैया। बहुत अच्छा गाना है और भैया इंदु सोनाली और पवन सिंह के आवाज में बा। और एकरा में अक्षरा सिंह खूब बुरी तरीका से नाचले बाड़ी, मतलब भैया अच्छा तरीका से नाचले बाड़ी। और समझ जा भैया, अगर प्रोग्राम नहीं के देखले वाला तो एक क्लिप देख ला। बहुत अच्छा है। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।